सुबह तैबा में हुई बटता है मारा नूर का सदका लेने नूर का आया है तारा नूर का तू है ऐने नूर तेरा सब घराना नूर का तेरी नस्ल पाक में है तेरी नस्ल पाक में है बच्चा बच्चा नूर का मौलाया सल्ली वसल्लिम दाइमन अबदन अला हबीबिक खैरिल खल्क़ि कुल्लिहिम मौला या सल्ली वसल्लिम दाइमन अबदन على حبيبك خير الخلق كلهم إن الله وملائكته يصلون على النبي يا أيها الذين آمنوا صلوا عليه وسلموا تسليما يا الله يا سلام آمين كن فيكون المجيب وآخر دعوانا أن الحمد لله رب العالمين مع السلامة फिर मिलेंगे इंशाअल्लाह बंद करने कर कैसे भी कर